बेटी मन ला बलाए रिहिस हे, अउ हमर सास ह परीक्षा लिस, बड़े दमांद ला के संग में गिस नदिया में, अउ बीच स्टॉप डैम में गिस, दाई हो, जझरंग ले कूद दिस, अउ कथे, "बेटा, मोर गोड़ फिसल गे रे, बचा, बचा, बचा।" त बड़े दमांद ह ओकर जझरंग ले कूदिस, हमर सास ल बचा के ला लिस, एक ठो होंडा दिस। हाँ, अब नंबर लगिस मंझला वाला के, त मंझला वाला ल फेर बलइस, "चल बेटा, ओ पार जाना है।" अउ फेर जझरंग ले कूद दिस हमर सास ह, बीच नदिया में, स्टॉप डैम ले। "मोर गोड़ बिछल गे बेटा, बचा रे, बचा रे।" त हमर मंझला वाला साढ़ू जेन हे नी, "मोला तौरे नइ आए, त जादा गड्ढा त नइ हे, चलो बचा लेथंव," कहिके बहू बचा के ला लिस। त अब्बड़ बेर में कूदिस, एकर मया थोड़कनी कम हे कहिके हमर सास ह ना ओला पावर एक्सल दे दिस। अब मोर नंबर लगिस, अब मैं जानत रहूं, तब मोर नंबर लगिस, हमर सास ह बीच नदिया में फेर स्टॉप डैम में गिस। अब "बेटा महावीर, ए मोर गोड़ बिछल गे रे, बचा रे, बचा रे।" त मैं केहों, "अई, बड़का बचइस त तोला होंडा दे हस, दूसरइया बचइस मंझला वाले हे त ओला सुपर एक्सल, पावर एक्सल दे देस। अब मैं बचाहूं त मोटरसाइकिल देबे ते कर ले।" त समझ में नइ आय दाई हो, उबुक चुबुक करत निकलिस, "कइसे नइ आय बेटा, मोला बचाए बर?" कहिके हमर सास ह। मैं केहों, "मोला तौरे ल नइ आय दाई, भले तौरे ल आथे।" "अब ओ मन ला ते होंडा दे हस, अउ एक झन ल पावर एक्सल दे हस, अब मोला साइकिल देते।" "नहीं रे बेटा, आधा एकड़ खेत ल बेचे हों, तेकर कार दूहूं कहे रहेंव," कहिके अब्बड़ पछताहूं, मैं तब ले सेवा करथों जाके। तो चलो, एक आध कन समझ नइ आय, है ना? प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की।